ईशान आणि गोयचे श्रद्धास्थान असे दाम बाबाला हाजो एक व्हिडिओ ताच्या उपरांत तुम्ही पळोवपाक शकता. या सगळ्या काळामध्ये फ्लायओव्हर कम केबल स्टेट आरोबी फॉर पोर्ट कनेक्टिव्हिटी हा 645 कोटी रुपयाचा NH 566 वर पूर्ण झाला. मोरगाव पोर्ट आणि दक्षिण गोवापर्यंत 18 किलोमीटरपैकी 13 किलोमीटर 4 लेनचे काम 474 कोटी यापूर्वीच पूर्ण झालं आणि उर्वरित 5 किलोमीटरचं काम 2 लूपमध्ये करण्यात आलेलं आहे 645 कोटी. लूप 1 जो आहे तो वर्णापुरी ते साडा जंक्शन MPT गेट पर्यंतच्या कामाचं लोकार्पण मी स्वतः जानेवारी 2022 मध्ये केलं आणि लूप 2 मध्ये रवींद्र भवन ते MPT गेट 9च्या कामाचं लोकार्पण सुधार झालेलं आहे आणि या लूपमध्ये आरोबी डाऊन रॅम्प ॲट बनिना अप रॅम्प ॲट वास्को या देखील कामाचा समावेश आहे. पूर्वी पोर्टला जोडणाऱ्या वाहनांना वास्कोच्या बाजूने फिरून जावे लागत होते. आता थेट कनेक्टिव्हिटी झाल्यामुळे वेळेची आणि इंधनाची पण बचत होणार आहे. 4 लेन फ्लायओव्हर फ्रॉम MES 4 लेन जंक्शन बोगमालो जंक्शन 4 लेन UAP ॲट क्विनी नगर जंक्शन NH 566 हे 472 कोटी रुपयाचं 4 किलोमीटर काम NHAने पूर्ण केलं. जानेवारी 2022 मध्ये मी जेव्हा गोव्याला आलो होतो तेव्हा एअरपोर्ट रोडच्या लांबीत बऱ्याच ठिकाणी ॲडग्रेड जंक्शन असल्यामुळे खूप ॲक्सिडेंट होते आणि याबद्दल या रोडवर माझ्याही लक्षात आलं की याच्यामध्ये एअरपोर्टमध्ये जाणाऱ्या लोकांचं एकंदरीत आवश्यकता लक्षात घेता या रोडला रिडिझायनिंग केलं पाहिजे. आणि आज ते अधिकारी उपस्थित आमच्या अंशुमाली त्यांना मी सांगितलं हा तुमचा रोड बरोबर नाही आहे, त्यामुळे याचा पुन्हा अभ्यास करा आणि याला रिडिझाईन करा की जेणेकरून याच्यावर ॲक्सिडेंट व्हायला नको. आज मला हे काम देखील मंजूर झालेलं आहे 460 कोटी रुपयाचं आणि याही कामाला प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे आणि हे काम जुलै 2026 पर्यंत पूर्ण होईल. त्यामुळे एअरपोर्टपर्यंत जाण्याची अडचणी आहेत त्या वादात मी पडणार नाही. कोणी PL टाकली, कोणाची जागा आहे, शेवटी हा गोव्याच्या जनतेच्या हिताकरता होणारा कार्यक्रम आहे. या ठिकाणी अपघात होणे, लोकांचे मृत्यू होणे हाच उद्देश त्यामागे आहे आणि हे काम 2026 पर्यंत निश्चितपणे पूर्ण होईल. या कामामध्ये 3 किलोमीटरचा फ्लायओव्हर MES जंक्शन टू बोंगमालो जंक्शन 1 VOP ॲट क्विनी जंक्शन आणि 9 किलोमीटर लांब सर्व्हिस रोड व इतर जंक्शनची सुधारणा करण्याची पण कामं समाविष्ट झालेली आहे आणि त्यामुळे निश्चितपणे गोवेकरांचा याच्यात भरपूर फायदा होणार आहे. 4 लेनिंग ऑफ मुंबई गोवा हा गोव्याची हार्टलाईन आहे आणि यामध्ये एकंदरीत मुंबई गोव्याच्या रस्त्याला महाराष्ट्रातील खूप अडचणी आहेत. जवळपास आता काम संपुष्टात येईल. मला कबूल केलं होतं की जून एंडपर्यंत हे सगळं काम पूर्ण होईल. त्याच्यात अनेक अडचणी आल्या पण जवळपास आता सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि 3-4 महिन्यात हा रस्ता पूर्णपणे मुंबई टू गोवा व्यवस्थितपणे चालू होईल आणि त्यामुळे साधारणतः मॅक्झिमम 5 ते 6 तासाच्या आत मुंबईवरून गोव्याला पोहोचता येईल असा माझा विश्वास आहे. याच्यामध्ये गोव्यात 3 पॅकेजेस होते. 36 किलोमीटर याची किंमत 2521 कोटी रुपये होती. मुंबई गोवा एकूण लांबी जी आहे गोव्यातली ती 124 किलोमीटरपैकी 75 किलोमीटर पूर्ण झाली आहे. 5 किलोमीटर प्रगतीत आहे आणि उर्वरित 36 किलोमीटरमध्ये 4 लेनिंगचे 3 पॅकेजेस मंजूर झाले आहेत. पण तरी पण महाराष्ट्राची सीमा जिथे आहे पत्रादेवी ही ओलांडल्याबरोबर माझ्या मनामध्ये होतं की आपण गोव्याच्या मधून ही जी दक्षिणेत जाणारी लोक आहेत त्यांना कशा करता गोव्याच्या मध्यभागातून आपण हा ट्रॅफिक कमी झाला पाहिजे आणि म्हणून पत्रादेवी नंतर डायरेक्ट गोव्याच्या बाहेर दक्षिणेत बंगलोरकडे जाण्याकरता एक रिंग रोड गोव्यात झाला पाहिजे अशी मागणी प्रमोद सावंत मुख्यमंत्री आणि श्रीपादजी यांनी माझ्याकडे सातत्याने केली आहे. त्याचा आता आम्ही डिटेल स्टडी करतो आहे आणि अलाइनमेंट पक्की करणार आहोत
आणि त्यामुळे येणाऱ्या काळात जवळपास 12 ते 15 हजार कोटी रुपयाचा मोठा प्रकल्प हा देखील गोव्यात करण्याचा आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि मी नक्कीच हा प्रकल्प पूर्ण केला की गोव्यातली सगळी कामं जवळपास जोपर्यंत देशाक प्रखर नेतृत्व मेळना आणि विजनरी नेतृत्व मेळना तोपर्यंत अश्यो गजाली जावपाकूच शकना. आज देशाचे नेतृत्व एकदम स्ट्रॉंग आसा. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि गडकरी सारखे विजनरी लिडरशीप आसा म्हणून तर अशा सारकेले प्रकल्प जे आसा पळय न्ही हे उदयास आसा जेचो कोणी इमॅजिनूय करूंक शकना. हांवें कित्याक म्हटलां माननीय मोदीजीच्या नेतृत्वाच्या सकयल माननीय नितीन गडकरीजी असल्या प्रोजेक्टांचो विचार करता. एक गजाल लक्षात घेयात, तो देशात खंयसरूच प्रोजेक्ट ना. म्हाका दिसता ग्लोबली फक्त आत्तां माविनान एक्सप्लेन करता आसतना आयफील टॉवर पॅरीस मावीन पावला आसतलो आमच्यातल्या कोणी अजून पावूंकूय ना. गडकरीजी पळयल्या मावीन एकटोच पावला. उरलेल्यांक मावीन व्हरतलो केन्ना तरी, पण आतां व्हरपाची गरज ना, हांगासरूच दाखयतलो म्हणटा तशें. हांवें कित्याक सांगलें, माननीय गडकरीजी जेन्ना फॉरेन कंट्रीत कितें तरी पळयता तांकां तेन्ना ह्या देशांत करपाची तांची तकली निर्माण जाता आनी ते म्हणटा की खंय करतले. आनी एक सांगता, तांकां इनोवेटीव करपाची संकल्पना जेन्ना येता पळय न्ही तेन्ना पयले फावटी तांकां गोंय दिसता. म्हणून परत एकदा आतां बसल्या बसल्या तेंच्यांनी म्हाका कितें सांगलें की ऑब्जर्वेटरी टॉवराचो डिझायन जो आसा पळय न्ही तो म्हणपाक लागले गोंयच्या तुमचे सगळे आर्किटेक्ट आसा तांचें एक कॉम्पिटिशन घेयात. त्या कॉम्पिटिशनांतल्यान तांच्यांनी डिझायन करून दिवनी की कसो दिसतलो तो. ओके, स्ट्रक्चर इज वेगळें बट तो डिझायन गोंयाक एकदम साम्य जावचो, तो गोंयचो आपलोसो दिसचो. आनी त्या कॉम्पिटिशनांतल्यान तो टॉवर जो आसा पळय न्ही हो गोंयाक एकदम बरो जातलो. खरोखरूच म्हणजे बरी संकल्पना आसा. आमी ज्या प्रोजेक्टाच्या उक्तावणा खातीर हांगासर आसा तुमी सगळ्या जाणांनी पळयला आसतलो की आतां पर्यंत गोंयांत जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट दिले ताजी जर हांव फक्त नॅशनल हायवेज आनी रोड हाचे सांगता, जे पत्रादेवी पासून ते पोळ्या पर्यंत आनी मोल्या पासून ते परत आसा तशें दाबोळी पर्यंत आनी ताच्या भितरले सगळे रस्ते हांव आनी केरी पासून आतां तोय रस्तो धांवपाचो आसा. बेळगावी कनेक्टींग अगेन टू द सांखळी. ओके, तोय रस्तो ऑलरेडी पायपलायन आसा. पण हे सगळे नॅशनल हायवेज 33,000 कोटी रुपया आमी स्पेंड केल्या. गोंयच्या बजेटाच्या पेक्षाय म्हणजे 1.5 पट चड म्हटल्यार जाता. इतके पयशे हे कदापी कोण विचारय करूं नाशिल्लो. फक्त आनी फक्त 2014 पासून ते 2025 पर्यंत 11 वर्साच्या कार्यकाळात 33,000 कोटी रुपया गोंयाक हो टॉवर जाल्या उपरांत पुराय देशभरांतले लोक हे टॉवर पळोवपाकूच हांगा येतले मुद्दाम. हांवें कित्याक सांगलें, इट इज एन सेंटर ऑफ एट्रॅक्शन. म्हणजे पुराय नो डावट ग्लोबली टुरिस्ट येतलो तो येतलोच, पण आनीक एडिशनली मावीन टुरिस्ट कमी जाले म्हणटा. एकदा टॉवर जाल्या पुरो डबल टुरिस्ट येतले. तुका हांगासर ना आनीक म्हणजे टॅक्सी बिक्सी आहा तुका आनीक डबल घालच्यो पडटल्यो म्हाका दिसता. त्या खातीर अशा पद्दतीचे त्या टॉवराच्या वयर लिफ्ट ताका 2 फ्लोर आसतले. ओके, ओपन एअर आनी कंडिशन तुका दाखयला, तुमी सगळ्यांनी पळयला. वयर आर्ट गॅलरी आसतली, ओपन रेस्टॉरंट आसतलो, सकयल बाकीच्यो सगळ्यो फॅसिलिटीज आसतल्यो. दोनूय टॉवराच्या मदीं वॉकवे आसतली, बोट पार्किंग हेवटेन तेवटेन टॉवराचेर येवपा खातीर बोट पार्किंग आसतली, स्मार्ट सेफ्टी, CCTV, सेक्युरिटी हे सगळे बाकी त्या लागपी अजुनूय बाकीच्यो सगळ्यो आसतल्यो. म्हाका दिसता ह्या प्रोजेक्टाची कॉस्ट ही टोटली 270 कोटी आसा. म्हणून टोटल प्रोजेक्ट जो आसा बिल्ड, ऑपरेट आनी ताज्या उपरांत ट्रान्सफर 60 वर्सां खातीर आमी दिलीप बिल्डकॉन ह्या कंपनी खातीर हो प्रोजेक्ट दिला. ते कंप्लिटली 100% आपले पयशे घालून हो टॉवर बांदता आनी ते आपूण फुडली सगळो जो आसा प्रोजेक्ट ऑपरेट करतलो. सरकाराच्या तिजोरीचेर कसलोच एक सुद्दां म्हणजे ताण पडनासतना हो प्रोजेक्ट आमी कंप्लीट करता. तांच्यांनी म्हटलां की हो प्रोजेक्ट कंप्लीट जावपा खातीर 5 वर्सां लागतली, पण म्हाका दिसता ताज्याय पयलीं ते प्रोजेक्ट ते कंप्लीट करपाक शकतले. कारण तेंच्या खातीरय बी हो फक्त सरकाराचो प्रोजेक्ट न्ही, तांचो स्वताचो प्रोजेक्ट. आपका प्रोजेक्ट आहे, हमारा प्रोजेक्ट आनी कंबायन दोनों का प्रोजेक्ट आहे. ह्या खातीर हांव म्हटलें की ते जाता तितके बेगीन हो प्रोजेक्ट जो आसा पळय न्ही ते कंप्लीट करतले. याद करात पयलींचे दीस, कारण पयलीं तर लोक फक्त जुवारी पुलाच्यो काणयो सांगताले. आतां जुवारी पूल बांदून जालो आनी ऑब्जर्वेटरी टॉवर आमी बांदता. हो फरक आसा काँग्रेस आनी भारतीय जनता पार्टीच्या मदीं. कारण डबल इंजिनच्या सरकारान
डबल गतीन डेव्हलपमेंट केल्या ही डबल गतींतली डेव्हलपमेंट आमी सगळ्यांनी पळयल्या आणि ताकाच लागून कोणी कितें जरी म्हटलें आसत माविनांक चिंता मातशी लोकांची आसता तो लोकांचे भेटत कोण बारीक बारीक कितें म्हणटा तें चिंता कांयच गरज ना गोंयचे लोक डबल इंजिनच्या सरकारात कशा पद्दतीन काम केलां कशा स्पिडीत काम केलां हे लोकांनी पळयलां हय आसतलो हांव म्हणटा प्री मॉन्सून पावस जाल्यार प्री मॉन्सून पावस खंय तरी एखादो दुसरो खड्डो पावस चड पडला बाकी सगळें जातलें पण ताच्याच बरोबर आमचे PWD आणि हेर डिपार्टमेंट हे सदोदीत जलद गतीत काम करतात तितक्याच तत्परतेत काम करतात बारीक सारीक जरी गजाली खंयसर जाल्यो आसत जाल्यार आमी ताची रिस्पॉन्सिबिलिटी घेता आनी ते रेक्टिफाय करपाची हिम्मतूय आमी दवरता हय चुकलो आसत जाल्यार ते परत एकदा रेक्टिफाय करपाची ताकद आमच्यार आसा हे सांगून दिता हे डबल इंजिन सरकार आसा आनी ताकाच लागून हो डिफरन्स आसा ह्या सरकारा मदीं सगळे लोक पॅरिसा वयता आयफल टावर पळोवपाक वयर उंचायेचेर सावन पळोवपाक मेळटा आख्खे पॅरीस आज आमचे गोंय सेंट्रल गोवा जे आमी म्हणटात जे कुट्टाडे ब्रिजार आज ते टावर कोणे येवजिले करपाक आणि आज तेजो बुन्यादीचो फातर आमी घालता आणि काम कॉमेर्स केल्ल्या भाशेन नन अदर देन श्री नितीन गडकरी युनियन मिनिस्टर जेन्ना हांव आयकॉनिक टावर म्हणटा लोक पॅरिसा वयता आयफल टावर पळोवपाक आणि आमकां गोंयकारांक केदे व्हडले भाग्य आमचेच शेजाऱ्याक म्हणल्यार जाता आमचे गोंय ल्हान उत्तर सावन दक्षिण वयता दक्षिण सावन उत्तर वयता आनी तेणे इतले बरे रोड केला एक वर्सा 1 वरान वा 1.5 वरान प्रवास करपाक शकता फ्रॉम वन एंड टू अनदर एंड आनी मदे आयकॉनिक टावर वे यू कॅन व्यू एंटायर गोवा द ब्युटिफूल गोवा गॉड ब्लेस स्टेट दॅट आय कॉल इट हे कोणे करून दिला हे आमचे सरकारान एलॉंग विथ युनियन मिनिस्ट्री आणि बाब नितीन गडकरीचे खालार हे इतले बरे करतना जेन्ना हांव म्हणटा टुरिजम इज द मेन स्टे आमचे टुरिजमाक लागून आमी जगता पूण आज आमी पळयता इतले आमी बेस्ट प्रिफर्ड डेस्टिनेशन सुद्दां आसतना आमी पळयता गोंयांत थोडी नेगेटिव्हिजम येवपाक लागिल्ली आसा आनी आमी खऱ्या अर्थान पळयल्यार हांव तरी सांगपाक सोदतां आमचे टुरिजम फुटफॉल जे आमी म्हणटा येवपाचे ट्युरिस्ट भायर सावन आसून दी आमचे इंडिये सावन आसून दी मातशे कमी जाता कित्याक आवी ओवर प्रायस्ड हो एक विचार येता तो कोणाचो दोश न्हू प्रत्येक जाणाचो दोश आमी केन्ना टॅक्सीकारांकूच आमी दोश दिता आनी टॅक्सीकारांचो सगळ्यान व्हडलो वांटो आसा हितून ट्युरिस्टांक एन्जॉय करपाक ट्युरिस्टांक जे ओवर चार्जींग करून बरे बिहेवियर ना करता तांकां त्रास करून खरे ट्युरिस्ट येवपाक सोदना पूण तेंची एकट्याची ब्लेम न्हू आज एअरलायन्स ओवरचार्ज करता आज आमी जाणा जावपाक जाय हॉटेल्स आमचे 5 स्टार आसून दी बाकीचे ओवरचार्ज करता आनी ताका लागून आज गोंयांत दुसरेच भाशेन एक वातावरण तयार जाला एज इफ गोंयांत कोण येवपाक सोदना